भाई, चार ठो टाकिज ले घुमाइस यार, छत्तीसगढ़ी कहूँ नहीं लगे, इहे ते वही देखबो तो ईच लगे। दर्शक भगवान होथे अउ भगवान प्रसन्न हो गए, बहुत बड़े बात होगे। आप मन पिक्चर देख डरे कि अभी देखे आए हवा? देख लिए हैं। देख लिए हो? देख लिए हैं। अच्छा बताओ तो कैसे लगिस हे पिक्चर ह? बहुत बढ़िया, सुपर। अच्छा, मजा आया। कितना दिन के बाद आत हव आप मन सिनेमा घर? सिनेमा घर तो बोलोगे तो 3-4 साल बाद आ रही हूँ मैं तो। हाँ, 3 साल के बाद। मैं छैया भुइयां देखी थी फर्स्ट टाइम, सेकंड टाइम ये मूवी देखी। और मैं दुर्ग से हूँ, ये बिलासपुर से है। अरे बाप रे, इतना दूर दूर से आप लोग आए हो पिक्चर देखे ला। अच्छा, तो नया का लगिस, नया के बात करबो तो पिक्चर में? वो तो छत्तीसगढ़ी मूवी है, वही बढ़िया, एकदम सुपर लग गया। उसकी जो लैंग्वेज है वो तो छूता है दिल को। हाँ। और हमारे छत्तीसगढ़ी क्या है, तो इसलिए हम लोग को देखना था, इसलिए बस हम लोग आए। अच्छा लगा। बोली भाखा। हाँ। आप मन तो कैसे छत्तीसगढ़ी नहीं बोलत हव? नहीं, बोलथन हमन, हाँ। लेकिन अभी आप मन के साथ नहीं बोलत हन। घर में बोलत हव का? हाँ। अच्छा, तो आप मन भी कुछ बताओ, पिक्चर, गाना वाना सब ठीक लगिस हे? हम लोग तो हाफ ही मूवी देख पाए, क्योंकि हम लोग ड्यूटी में थे ना। हाँ। तो ड्यूटी से हम लोग आए, तो इंटरवल के बाद देखे, तब भी अच्छा लगा। अच्छा, पिक्चर तो सब बढ़िया है, अच्छा है कहाथे, लेकिन अभी हम देखत हन थोड़ा दर्शक कम आए हवय, तो का कारण के वजह से? नहीं, धीरे धीरे वो होगा ना, आज तो सेकंड डे है, बता रहे हैं ना। हाँ, तो बस आज सेकंड डे है, इसलिए है थोड़े धीरे धीरे। अब जैसे हम लोग जा रहे हैं, हम लोग अपने चार फ्रेंड को बताएंगे, फिर नेक्स्ट टाइम उनको लेकर आएंगे, तो ऐसे धीरे धीरे करके बढ़ेगी पब्लिक। अच्छा, तो कि कौन से दर्शक मन ला ज्यादा भा है ये पिक्चर ह, बताओ? Young generation. Young generation को तो वैसे तो ऑल ऑफ सबके लिए है, कुछ ऐसा जरूरी है। हाँ, ये तो फैमिली मूवी है, आप सबके साथ देख सकते हो, बच्चों के साथ भी देख सकते हो, बड़ों के साथ भी देख सकते हो। तो हम लोगों ने तो फुल एंजॉय किया है। मजा आ गया। दूसरा दिन अब हमर साथ में बाल कलाकार। संगवारी हो, मजाक करत हँव। मैं यहाँ भोपाल से आया हूँ। भोपाल से इतना आए आप मन? मैं यहाँ भोपाल से आया हूँ। भोपाल से इतना दूर से पिक्चर देखे ला आज का? हाँ, हाँ। अरे बाप रे, इतना दूर से कैसे, मूवी कैसे है, मोला जानकारी नहीं है, सिर्फ मैं छत्तीसगढ़ी मूवी देखूँ कहिके आया हूँ। अच्छा, ये पिक्चर के ट्रेलर, गाना वाना सुने हो आप मन? ट्रेलर ला देख के आया हूँ। ट्रेलर देख के आया। ट्रेलर में का चीज ह अट्रैक्टिव करिस, थोड़ा बताओ। ऐसे अट्रैक्टिव करे वाले बात तो नहीं लगिस हे। बाकी छत्तीसगढ़ी मूवी देखना है ऐसे कहिके। अच्छा, कतका दिन के बाद छत्तीसगढ़ी पिक्चर? पहली बार आस हँव। कितना दिन तक चलहा ये पिक्चर ला, बताओ आप? मेरे हिसाब से ना भाई, ना महीना भर चलना चाहिए। अच्छा, दम है पिक्चर में? बहुत दम है। हाँ। मेरे में जितना दम नहीं है ना, मैं कुंटल पूरा वो हेमाली करता हूँ, उससे ज्यादा दम है। पिक्चर देखे ला हो का? कहाँ से आए हो, बताओ? हमन ये करन दल्ला से नहीं मोर। अच्छा, एक पूरा विथ फैमिली आया, ऐसे लगाथे। हाँ भाई, चार ठो टाकिज ले घुमाइस यार, छत्तीसगढ़ी कहूँ नहीं लगे, इहे ते वही देखबो तो ईच लगे। मतलब देखबो सिर्फ छत्तीसगढ़ी पिक्चर। हाँ। वाह, मतलब काबर बताओ, इसे काबर? छत्तीसगढ़ी के हो मन समझ जी यार, लइका मन। हाँ। नहीं तो आज राज में लगे हे बंटवारा। हाँ, हाँ। हो गे रहन गे बर। बाकी मन एकर मन के हे कि छत्तीसगढ़ी हाँ, दीदी मन के मन रही छत्तीसगढ़ी पिक्चर देखे का। अपन छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना है ना, तो छत्तीसगढ़ी देखे लगी। वाह। युवा पीढ़ी से अनुरोध जरूर है कि छत्तीसगढ़ी खासकर लइका मन घलो अब समझही नहीं का छत्तीसगढ़ी पिक्चर ला थोड़ा अच्छा हमन जब तक देखबो नहीं, तब तक हीरो हीरोइन कोई वैल्यू ही नहीं रहे। वाह, बिल्कुल आपके सोच ला सैल्यूट है भैया, आपके सच बोलत हँव। कैसे दीदी हो, कतका दिन के बाद देखे ला है? हाँ? बताओ, बताओ। पिक्चर के गाना वाना ट्रेलर सुने रहे हो आप? नहीं, नहीं देखे। अब सीधा पिक्चर में देखना कीजिए। अच्छा, चलो ठीक, पिक्चर देख के बताहू कैसे। हाँ, पिक्चर देख कैसे लगी, ओकर बाद बताओ देख के, हाँ। प्लीज संगवारी हो, शशि वर्मा मैम के पहला फिल्म रिलीज हो चुके है। स्वागत है मैम और बधाई आप मन ला बहुत सारा। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे लगत मैम, छत्तीसगढ़ के दर्शक मन इतना ज्यादा भरपूर पसंद करत हे आप मन के पहला फिल्म ला और इतना अच्छा अच्छा कॉम्प्लीमेंट देवत हे? बहुत अच्छा लगत हे, बहुत खुशी होवत मोला। और ज्यादा सिनेमा घर में नहीं लग पाए हे अभी, कुछ मूवी आहे तो बहुत जल्दी अउ लगने वाला है। बाकी थिएटर में जहाँ नहीं लगे वहाँ अउ आगे लगने वाला है। तो सब झन से विनती करत हूँ, जाके देखो। हीरो नहीं आया है। कॉन्सेप्ट बहुत अच्छा है, तो देखो जाके फैमिली के। संगवारी हो, देख सकत हो, मया के जादू चल गे फिल्म देखे बर और एक परिवार आ चुके हैं, विथ फैमिली आए हो आप मन। अच्छा, तो ये बताओ कि ये पिक्चर ला का, मतलब का सोच के आए हो आप मन देखे बर? एक पारिवारिक मनोरंजन है, इसलिए देखे ला है ना। फर्स्ट मतलब मोबाइल में देखे नहीं, एडवर्टाइज में देखे हैं, फर्स्ट देखे ला है सब परिवार। अच्छा, तो कामा काखर काखर में एडवर्टाइजमेंट देखे हो? मोबाइल में देखे, यूट्यूब के माध्यम से, फेसबुक के माध्यम से। हाँ, हाँ। और दीवार में कुछ चिपके थे, सब लगे लुगाए थे, तो हाथ तक में देखे ला आए। अच्छा। आप मन का कहना है दीदी, अच्छा दिन के बाद आत हे पिक्चर देखे? ये लाइफ के पहली बार है। पहली बार? पहली बार है, तो बार 13-14 साल के बाद फर्स्ट बार। सर, फाइनली फिल्म रिलीज हो चुके हे, लोगन मन बहुत ज्यादा भरपूर पसंद करत हे, तो का कहना सर, कैसे लगत हे? मैं अपन हर इंटरव्यू में बोले हों कि कलाकार बर दर्शक भगवान होथे और भगवान प्रसन्न हो गए, बहुत बड़े बात होगे, बहुत बड़े बात है, एकदम खुशी के बात। जी सर, बिल्कुल, बहुत अच्छा साफ सुथरा फिल्म बनाए हो सर, पारिवारिक ड्रामा है फिल्म, बहुत अच्छा लगिस हे, लोगन मन पसंद करत हवय और पब्लिक मन आवत हवय, भरपूर आवत है, लेकिन जैसन घमासान भीड़ रहना चाहिए वो नहीं देखे ल मिलत है। तो का लगथे सर? वो ऐसे है कि हमारे साथ बड़े बड़े दो पिक्चर रिलीज हुए हैं, एक बंटवारा सनी देओल के बहुत बड़े पिक्चर है, आवारापन 2 रिलीज हुए हैं, तब कहीं ना कहीं पब्लिक थोड़ा बटे है, लेकिन फाइनली जब पब्लिक ला पसंद आई अपन पिक्चर, तो धीरे धीरे ऐसे पिक्चर के धीरे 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 ऐसे बूम करथे। तो हम धीरे धीरे आत है, और जितना जन आत है, 100 में से 99% लोगन ला तो पिक्चर पसंद आत है। बस वो अपन जीत है, धीरे धीरे बढ़थे ऐसे पिक्चर। जी सर, बहुत जगह से कमेंट भी आवत हवे कि हमर जगह में, हमर टॉकीज में नहीं लगे फिल्म है, ऐसे करके, तो वो स्थान में लगाए बर का अपन सोचत हो? बस वो बंटवारा और ये जो पिक्चर है वो सब घेर के रखे टॉकीज ला, तो छत्तीसगढ़ी पिक्चर वो लग नहीं पात है। हाँ। जैसे वो पिक्चर उतरही, ओकर जैसे थोड़ा डाउन होही तो हमर पिक्चर ओती लग जाही, फटाफट लगही, अगला वीक में लग जाही, सब जगह बढ़ जाही पिक्चर। जी बिल्कुल सर, हमला पूर्ण विश्वास है आपके फिल्म बहुत साफ सुथरा है और धीरे धीरे एकदम रन पकड़ही, है ना? फिल्म के लिए और एक बार बधाई, शुभकामनाएं। धन्यवाद, धन्यवाद भाई। जोन अभी तक नहीं देखे सर, ओमन ला का कहना चाहत हो सर? जो नहीं देखे है वो एक घाव जरूर देखो, आप ला पसंद आही। बहुत साफ सुथरा कॉमेडी पिक्चर बने है, एक अलग स्टोरी है, आप मन जरूर आओ, एक घाव जरूर देखो पिक्चर। मया के जादू चल गे फिल्म के शानदार दूसरा दिन, अउ हमर साथ में बाल कलाकार संगवारी हो, मजाक करत हंव। सर ला आप मन जानत हव, सर के 25 एज है। जी। जी। फाइनली सर, फिल्म के दूसरा दिन है, आपके काम ला हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन बहुत ज्यादा पसंद करत हे। फाइनली फिल्म रिलीज हो गया है, शुभकामनाएं देवत हन आप मन ला। कैसे, का कहना है सर, कैसे लगत हे? बाकी सब पब्लिक ने मतलब प्यार दे रहे हैं, आशीर्वाद दे रहे हैं। मैं यही चाहता हूँ कि ऐसे ही आशीर्वाद हमारे ऊपर, हमारे टीम के ऊपर, मया के जादू टीम के ऊपर बनाए रखे और ज़्यादा से ज़्यादा लोग देखने आइए हमारे फिल्म मया के जादू चल गे। जी, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में एक नया कलाकार मिल गए, हाँ। है ना? बैक टू बैक आपके फिल्म देखे मिली सर? जी जी जी, ज़रूर ज़रूर देखने मिलेगा। आने वाले समय में मेरी बहुत सारी छत्तीसगढ़ी फिल्में हैं जो मैं करने वाला हूँ और साइन करने वाला हूँ और आपको हंसाने के लिए आ रहा हूँ जल्दी ही। जी, कौन कौन ला अगोरा है संगवारी, कमेंट करके बता दा। ओखर से पहली हमन ए टू जेड एखर से मुलाकात करत रहिबो, बात करत रहिबो। तो सबसे पहली तो आप मन ये फिल्म ला देखा, सर ला सपोर्ट करा। छत्तीसगढ़ के नवा कलाकार, ग्रैंड तरीके से स्वागत है। कि मया के जादू फिल्म देख सकत हो। कहाँ कहाँ ले आथो छोटी पिक्चर देखे ला? कौन गांव के हरस? टिकरापारा, रायपुर, टिकरापारा, पंडरी, झंडा चौक से आए हैं सब। कौन से पिक्चर देखे बर आए हो? अच्छा, चला ठीक है, आप मन देख के निकलू तो ओकर बाद बताओ कैसे लगी पिक्चर। हाँ भैया। हाँ, संगवारी देख सकत हो, लोगन मन आवत हे फिल्म ला देखे बर। अउ हमला पूर्ण विश्वास है भाई, पारिवारिक फिल्म है तो छत्तीसगढ़ के दर्शक मन पसंद करही और फिल्म ला देखे ला आही। तो अगर कहीं आप मन नहीं देखे हो तो जल्दी से आप मन भी आवा, देखो, फिल्म के आनंद लो।